नमस्कार, सियांग न्यूज़ लाइव में आप सबका स्वागत है। तो सियांग news live team अभी एग्जैक्टली प्रेजेंट है रुक्सिन चेक गेट में, जो कि पड़ता है ईस्ट सियांग डिस्ट्रिक्ट, अरुणाचल प्रदेश। और आज हमारे यहाँ पे आने का रीज़न ये है, यहाँ पे आप बहुत ही बड़े मात्रा में आप लोगों को देख पा रहे होंगे। तो ये सब अभी खड़े हैं जो 40 गेकू मारियांग ST assembly constituency के इस बार बीजेपी टिकट को पाए हैं, वो अभी फिलहाल ईटानगर से यहाँ टिकट लेकर पहुँचने वाले हैं। तो इसीलिए यहाँ पे उनका जितना भी सपोर्टर्स है, वेल विशर्स है, उनको वेलकम करते हुए यहाँ पे उनके वेलकम के लिए खड़े हैं। मेरा कॉन्स्टिट्यूएंसी का नाम है 40 मारियांग गेकू। उसमें एक्चुअली ये थोड़ा सब ठीक है, लेकिन रोड का कनेक्टिविटी थोड़ा सा पुअर है। रोड है, एक जगह है जो कि रोड नहीं है, उसको मैं, उसमें एम्फेसिस दूंगा मैं। प्रायोरिटी मेरा वही होगा। And medical sector है आपका, बहुत है, मतलब दो सीएचसी है और दो पीएचसी है, टोटल चार है हम लोग का हॉस्पिटल। उसके अंदर में कुछ कुछ मेडिकल इक्विपमेंट कुछ कुछ का प्रॉब्लम है। जैसे आजकल कहीं भी जाने से आपको शुगर पेशेंट मिल जाएगा, और वो इतना दूर है कि आप डिब्रूगढ़ में या पासीघाट में उसको जो डायलिसिस का प्रॉब्लम होता है जिसका, उसमें डायलिसिस नहीं हो पा रहा है और कोई इक्विपमेंट प्रॉब्लम है, उसमें कम है, कमी है। तो मैं एमएलए बनने से, पब्लिक का दुआ से, पब्लिक का दया से एमएलए बनने से मैं उसमें प्रायोरिटी दूंगा मैं पहले। और एजुकेशन सेक्टर है, एजुकेशन सेक्टर भी ठीक है, फिर भी थोड़ा सा जो उसका स्कूल बिल्डिंग्स है, स्कूल तो है लेकिन कोई कोई 20 साल, 30 साल पुराना हो गया है बिल्डिंग जो है, तो कुछ कुछ तो really dilapidated condition में है। तो उसको मैं कोशिश करूँगा, मैं पावर में आने से जैसे भी मैं उस पर फंड लाऊँगा और स्टेट गवर्नमेंट को मैं उसको बताऊँगा, उसको कंडीशन में लाने के लिए कोशिश करूँगा बिल्डिंग सबको। इतना ही। सर, कितना आशा है आपको जीतने का? क्या चीज़? जीतने का आशा है, कितना है? पूरा जीतने का आशा है। पब्लिक मेरा साथ है, पूरा पब्लिक मेरा साथ है। जीतना तो हम पब्लिक का दया से ज़रूर जीतेंगे। पूरा मेरा भरोसा है। ये आपका जो कंसल्टेंसी है, उसका जो लोग वोटर्स है, वो लोग को आप क्या बोलना चाहेंगे? मैं अपना वोटर्स को ये बोलना चाहता हूँ, इसमें मैं थोड़ा आदि से बोलना चाहता हूँ, क्योंकि उनको कोई कोई हिंदी समझ में नहीं आता है। Doolung ngome BJP government e ticket em bila, BJP party e ticket em bila inam legape ngo airupe míído. Delokke ngo supake nolu ngom elect kumílo, nolu ngom ayang kumílo, supake ngo itung ingong edit ku kadudi, katuade 2019 delo. Delok itung ingong ngoluk bedu bedang, delokke ngoluk hospital, ngoluke school building, delokke abid abid problem takamem ngo nolum kaboeku, nolu dan ngom ayalangka, nolu takame jur logai langka, ayalangka, ngom MLA pe bonai langka emla nolum ngo roguru. 2019 के इलेक्शन में जब आपको बीजेपी का टिकट नहीं मिला था, जी। तब आपने ये ओपनली डिक्लेयर किया था कि आपका जो जीजा जी, आप उनको सपोर्ट करते हैं, जी। तांगोंग ताकू जी को। जी, जी। तो फिलहाल इस बार आपका ऐसा क्या आ गया कि आप तांगोंग ताकू जी के ही अगेंस्ट में आप भाजपा की तरफ से आ रहे हैं? नहीं, मैं अगेंस्ट में नहीं हूँ। ताकू साहब, तांगोंग ताकू साहब मेरा सिस्टर का ये है, हस्बैंड है। मेरा आदि में हम लोग बोलता है मागबो है। तो उनका अगेंस्ट में मैं नहीं हूँ, वो मेरा अगेंस्ट में नहीं है। लेकिन ये तो टिकट कमेटी का बात है। मेरा शायद वेटेज थोड़ा ज़्यादा होगा, क्योंकि मैं सीनियर मोस्ट हूँ। मेरा जो primary member, active membership है, वो 2013 का है। तो हो सकता है इसलिए उस वेटेज का वजह से हमको टिकट दे दिया होगा। उसमें उनका भी ऑब्जेक्शन नहीं होगा। और वो भी मैं सोचता हूँ, भरोसा है मुझे कि वो भी हमको मेरे अगेंस्ट में नहीं करेगा। और सर, ये आखिरी सवाल रहेगा सियांग की तरफ से। जैसा कि सर, जैसे आपने देखा है कि हमारे जगह में ये डैम का कंस्ट्रक्शन को लेके बहुत बड़ा इशू है। जैसे हर जो उम्मीदवार होता है, वो इलेक्शन के समय अपनी बात बदल देते हैं। कभी वो एंटी डैम बनते हैं, तो कभी प्रो डैम बनते हैं। और इस डैम का कंसिक्वेंसेस आपको पूरा पता है कि अगर डैम बनता है, तो हमारा मुल्क हुआ आदि तोगनम अमोद अकुमाये। ये फैक्ट है। एंड वहाँ के लोगों भी पूरा कहा है कि ये डैम कभी नहीं बनना चाहिए। इसमें आप ये भी नहीं कह सकते कि लोग अगर सपोर्ट करेंगे तो हम ये डैम को बनवाएंगे, नहीं तो नहीं बनवाएंगे। तो इसके ऊपर आपका क्या कहना है? Do you support ये जो डैम बनने जा रहा है इसको? नहीं, डैम इशू अलग चीज़ है, ये इलेक्शन अलग चीज़ है, पार्टी अलग चीज़ है। ये हम लोग डेमोक्रेसी कंट्री में है, ये कम्युनिस्ट कंट्री तो है नहीं कि ज़बरदस्ती करेगा। अगर जो लैंड ओनर्स, वो लोग अगर बोलेगा, "यस, हम लोग रेडी है," तभी बन पाएगा डैम, नहीं तो कभी नहीं बन पाएगा। क्योंकि ये जो हम लोग का honourable chief minister है, वो भी आखिर सीएम है, लेकिन वो भी आखिर एमएलए तो है, उनको भी वोट देता है पब्लिक, उसी तरह हम सबको भी वोट देता है। तो पब्लिक का अगेंस्ट में हम लोग नहीं जा सकता है। और ऑनरेबल सीएम भी या कोई भी डिप्यूटी सीएम होने से भी, वो लोग भी सारा वोट का ऊपर में है। तो किसी को मार के, कोई अपना वोटर्स को मार के कभी ज़बरदस्त नहीं करेगा, ये मेरा भरोसा है। डेवलपमेंट के बारे में बात करते हैं, हेल्थ हो, एजुकेशन सेक्टर हो, लेकिन एम्प्लॉयमेंट के बारे में कोई बात नहीं करते। तो अगर आप जीत के आते हैं, तो आप इन यूथ के लिए एम्प्लॉयमेंट सेक्टर में आप कैसे काम करना चाहोगे? ये देखिए, एम्प्लॉयमेंट का बात और जो नौकरी का बात, वो तो एक्चुअली वो लोग एक डिपार्टमेंट का कंसर्न है। उसके बाद हम लोग चाहेगा, जैसे भी हो, असेंबली में हो, जो कहीं भी हो, हम लोग तो चाहेगा कि एम्प्लॉयमेंट जनरेट हो और जो स्टूडेंट्स है, जो बच्चा लोग है, उन लोग को नौकरी मिले, उन लोग को अपना मेहनत करना है। और अभी जो आप एमटीएस का बात बोला, तो एमटीएस भी मिलता है तो टाइम बीइंग के लिए ठीक है, क्योंकि एमटीएस में रह के भी वो कुछ आपका, उनका कुछ तो मिलेगा उसको तनख्वाह। ऐसा करते करते वो फिर प्रिपेयर कर सकता है। और कंपटीशन का ज़माना है अभी, तो हर किसी को कॉम्पिटिटिव होना है। और पोस्ट क्रिएशन का बारे में तो पोस्ट क्रिएशन ज़रूर होगा, क्योंकि अभी भी हाल ही में भी दो डिस्ट्रिक्ट का क्रिएशन हुआ, की पेनियर और बिचम डिस्ट्रिक्ट। ऐसे डिस्ट्रिक्ट बढ़ते जाएंगे, आपका पोस्ट भी बढ़ते जाएंगे और जो एजुकेटेड यूथ है, जो मतलब रियली डिजर्व करता है, उन लोग को ज़रूर मिलेगा। और हम आने से भी हम लोग कोशिश करेगा, हम सिर्फ नहीं, 60 एमएलए हम लोग कोशिश करेगा कि जो एम्प्लॉयमेंट जनरेट हो और रोज़गार हम लोग का, जो बेरोज़गार हम लोग का ख़त्म हो जाए। एक वन गो में तो नहीं होगा, लेकिन एक साल साल में पोस्ट क्रिएट करते जाएगा, फिर हम लोग का बेरोज़गारी ख़त्म हो, ये हम लोग का कोशिश रहेगा। और सर, जैसे हर एक होता है, जैसे आप अभी बीजेपी में है, तो बीजेपी का आइडियोलॉजी को लेके पार्टी मैनिफेस्टो को तो आप फॉलो करोगे ही, जी। लेकिन आपका जो पर्सनल मैनिफेस्टो होगा, क्या हमें गांव-गांव में हर एक गांव के लिए एक मैनिफेस्टो देखने को मिलेगा आपके तरफ से? हम लोग का तो ये जनरल मैनिफेस्टो है बीजेपी सरकार का, जैसे बहुत स्कीम्स है, जो गरीब लोगों के लिए बहुत स्कीम्स है, जैसे विकसित भारत हो गया, बहुत है, इतना स्कीम है कि मैं अगर गिनना शुरू कर दूँ तो 1 घंटा भी लगेगा। बहुत स्कीम्स है, जो अंत्योदय स्कीम है, जो माने लास्ट मैन तक पहुँचता है, वो पहुँचना चाहिए। विकसित भारत है, अभी नरेंद्र मोदी जी के अंडर में कितना स्कीम है, उसका तो कोई हिसाब नहीं है। तो वो स्कीम को हम लोग गांव-गांव में एकदम चाइना बॉर्डर तक, जहाँ तक गाड़ी रास्ता नहीं है, वहाँ भी ले जाने की मैं कोशिश करूँगा, हम सब मिलके। Si misunderstanding ke bojeko kadung, aru dekom kabadung. 2019 delo ngo sitting MLA pe dula, ido delo ngo ngom ticket dem bimato. 11 ami ko ngolu, 11 MLAs ko ngolu BJP lok patuai 2014 delo. Dem ngolum short pe Super 11 emduai. Idola Super 11 ara lokke ngom miss to ticket dem. Iname delo ngo anyong ko engko tuai. Ngokom dukto, bojerupe dukto. Kapeila ngom ticket em bimangkan emla. Idokom, de ngo tango sim yedung, BJP agerem idung, party agerem idung, idodem, ngo konno ticket em submit to, BJP ticket em koto ngokom, ngokom senior BJP, delokke ngoge magbok, honorable MLA, sitting MLA, bíkom submit to. Idola ho misunderstanding ke ngo tatpadung, ki ngoluk MLA si, magbo si ngome ticket em bisito, ba ticket em ngoking kolik to emne kom emdung em tatdung ngo. Idokom de agom de baseless dung, dekena agom kamang. Bíkom apply to, ngokom apply to. Bíkom jordar logai dung, idolo ngok against lok bíkom lulamang. Ngokom jordar logai dung, ngok against lok, bí against lok kom ngo agom lulamang. Kapeila bí ngok bírme, ngoge abuke, babu tonum, ngok babu tonum ona abu deloge bíkom oname, bírme runge. Ngonyi bírme bíru ila. Magbu ekom bím bima peka, ngomrung bipe lagido, ba ngokom magbem bima peka, ngorung bipe lagido, emla ngonyi kelo ati kamang, ngonyi kelo fixing kamang, bíkom apply to, ngokom apply to. Ido deme sinying BJP ideology lok solikai, gíkana delo BJP ideology kamato, ngo MLA pe 5 years ko yela, BJP agerem ingesila, party legape dediko ngo kosto ila 5 years dem. Meeting takamem attend la ito. Idola, polo anyi aum lok join na ami koneme, ticket dem bulu bito. De actually BJP cadre em bulu maintain mang. De BJP ideology lok bahi lok ikai. Duk to, idokom ngo toya to. Sinying ke ticket apply do dem ngom luto, nok biodata em bilangka. Bíkkem kom biodata em bito, ngokkem kom biodata em bito, idolang. Ngok biodata de tebek dung, weightage kaya dung, weight kaya dung. Kape emilo, ngoge active membership elang primary membership 2013 de lokke. 2013 lokke ngo active member, primary member. Narendra Modi ji ke Pasighat telo, bík Chief Minister idung adape adodem. Ngoge angong Mister Naglom ke, ngok payo Narendra emla. Peki Modi te lenbo sito idola bí Gujarat delo enyok kai. Narendra Modi ke ahude. Bulu Naglom Modi bulu Peki Modi dungkai. Ido deme ngok Modi erang emla Modi arem em kom bito. Delok somoi delok ngok membership purona kai. Iname ngo hupak BJP lo membership lana me ngo 11 years, 11 bosor. Dekom meaning kadung. Delokke ngok biodata te ngo 2014 to 19 BJP MLA. Again 2014 to 19 ngo BJP MLA ara loge BLP secretary. BLP mane BJP Legislature Party lok secretary pe 5 years ko ngo yeto. Ngoluk president e Taga sir, Tamiyo Taga sir, ngoluk president e 11 MLA ara lok. 11 BJP MLA ara lok ke, Taga sir bí president, ngo secretary. 5 years ko yeto. Iname dem biodata kídar dem bulu compare langkula. Ma Olom Panyang me 2019 delo miss nam de ngoluke de blunder mistake ko ikai. Iname him ngolu Hindi pe ludung bhorpai compensate kupe lagi emnam ati loge ngok weightage e boje ko loge ticket em ngo pato. Bíkom try to, ngokom try to, idola. Juki kuname ngokke de weight kayang kai. Bí ngok ticket pama dodem 2019 dem, ngodung bím lulik to, ngolu to, upai kamang ngom ticket em bimang, no contest langka, ticket em angu konem bikai, ani ami konem bikai, no contest langka, no jiki bolangka emla, JDU lok ticket em langka ila bím contest moto aru jiki to bí. Irong em 2020, just corona khotom rodem, bí BJP lo join toko. Iyem bíke primary active membership e 2020 lokke. Iyem 21, 22, 23, 24. 3 years ko bí purana dung. Whereas ngo 11 years ko purana dung BJP lo. Delokke bík biodata emilokom, JDU MLA 2 years, delokke BJP MLA 3 years. Iyem ngok wede bojeyang kanape modem mídung. Delokke elok aing ke kadung, Ananta Narayan Mishra bulu, Sambit Patra bulu party e ticket committee lo kadung. De bulu purana matadungku, purana cadre matadungku ila, deke delok ila ingko tope. Ngom ticket dem favour ya tope, ngom biya tope. Holo atí fixing kamang, magbo ke kom atí kamang, ngok ke kom atí kamang. Delokke ngonyik ingkue, ngonyik relation e idung, ngonyik family relation e aidung. Hupang ngom ticket dem bitokom, ngo jaborosi komang buluke, ingko kita dem kala bitupe, iyem bím ngo langkam nape imang, committee e, ticket committee member e bitung. Weightage kala bitung iname bíkom dem menyi mai, ar menyi pe lagi mang. Ngokom apulo atí kamang ki ngo magbom ticket dem langkam tom nakama. Delokke bík support dem kom ngo, ngokom bím support biar dung, aru ngokom mídung bík support dem kom ngo pipe, emla ngo mídung. Iname ticket doying dempe, delokke nolu bulu edit ko Mariyang Geku kadu de, detu direct vote biye, ngom direct ayapene, delokke teko di vote biman ho dudu de, ngolu lokke, Ruksin lokke, ba angu angu jega lokke, bulum kom ngolu dung, vote binam de direct e, nolu indirect vote loke, agike edung erang telok dunem, aipe lubi langka, ngok legape, delokke kumbi langka. Kumnam asirbad de botteron atie, dekena asirbad eme, kumnam eme, kumbi langka emla nolum ngo kumdung. Edung erange telok duna kidareme, mane ruling party rulo yelangka, ruling party de yepo yadung,